तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। अभी खाद्य पदार्थ बाहर निकालने वाला है गुल्लू अपन नाक से। का भरा है तोर नाक में? का साग खाएस रे आज रे? हैं? भाजी? कौन से भाजी? कैसे क्या था? पाद के हाँसत बे पदरा। कत्ता बेले पादे बे? तीन चार घाव पादे साले पदरा। देख ना। लड़बेड़ा गतर के। ओला देखो, तोर भाई का बनत, जकलेड़वा बनत हे। हीरो बन गया, हीरो है। हीरो नो हे, जकलेड़वा बन गे ना रे। त तू मोर अंगठी ल टोरबे का रे? सकल देख के आ इनाम तोर। ते कैसे करत हस? गिर जब वीड़ हन ऐसे ना, वो दे गिर गेत नहीं। पंखा में जा रहा थी तो ऐसे छोड़ देते। चल जा ओकर, चल ओकर खड़े हो, चल मोर का गाना सुना, चल चंदा रे वाला जल्दी सुना। तो अब तो तोला नहीं लेगो चुंदी कटाए ला। मोला लेके जा। तो के ठन चुंदी काटबे, पूरा टकलू होबे का? त गुल्लू लाल, मैं चुंदी कटाए लेगे रहूं तोला, हैं? त मोर खउत नहीं खवात हस रे। खवाओ, खवाओ ना, चलो ना। मोर पैसा तो सबो लूट डरो। अब तुमन तो एक आध रुपया खवाओ, चलो। कैसे? खवाओ कि नहीं खवाओ? खवाबो। हाँ, चलो लाओ, जाओ, पेप्सी वेप्सी लेके लाओ, जाओ। जा। पैसा मांग। तो मम्मी मांगबे ना। गुल्लू दादा चुंदी कटाइस वो पैसा मंगात हे पेप्सी खाए बर का। ओकर पैसा सिरा गे हे कबे, ठीक हे? का कबे? ठोक देकर गचका देकर, वो दिन गचकास नहीं, हाँ, ऐसे। अब थोड़ा मैं ले। झगड़ा। बस, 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 हो गए, चलो, हो गए नहीं, समापन हो गए नहीं। हाँ, चलो, अब जाओ, चलो, घर में रहो, चलो। रोज की तरह आज फिर से अपन पहुंच गए बांध। आज नहाए बर, आज तराई तराई से मौसम बनाए हुए, हवा चलत हे मस्त, सुहावना ठंडा ठंडा पानी ढिलाए हुए है। देख सकते हो, पानी मन बाढ़त हे, बहुत ज्यादा बढ़ गए पानी आज तो। और बजरंगी मन नहात हे, हमर संगवारी मन ह। और ये अपन मन नहाबो, आज बुलक के दिखाबो आप मन ला, ये ले अपन मन पोंगा तरी ले। आज पहली बार बुलकहूँ, पानी सबसे ज्यादा है, आज मैं बुलका तो पानी कम रही, नहीं बुलके ना। तो आओ देखो, आप मन ला कूद के दिखाबो। आना ते पहली बुलक, तेकर बाद मैं तो पीछू पीछू जाहूँ। हाँ, सुजीत पहली जाही, तेकर बाद फिर मैं जाहूँ। चल अब। कूदे नहीं लगे, ढकेल दे जाते। हाँ, तो देखत रहा अभी। निकले हो, हाथ दे निकली, निकली, निकली। तो देख सकते हो, इस प्रकार से निकलना है अपन ला। ये। संगवारी हो, जान ला हथेली में लेके मैं कूदा तो पोंगा में खुसरे बर जात हूँ, तो आप मन देखत रहो। जय बजरंग बली। देख, गिर मत जा। मजा आथे देखो। अब जा तो ठीक है राजा, देख। ए, बोला तीन ले। बजरंगी, खींच रहा बजरंगी। ये आ गए। यहाँ पे अपन मन नहाए ला आगे हैं, देख सकते हो इतना सारा आदमी और पानी के बीच में अपन मन नहात हन। अब धारे धार बोहाबो पहले। वाह। चल मोल पा। तो देखो। तो अभी दुए नो में पोंगा में खुसरत हन। अब राजा बनाही वीडियो, अउ देखत रहो आप मन ह कैसे कूदथन। अगर तैर तैरना सीखना है तो नदिया में नहाना पड़ेगा मेरी जान। संगवारी हो, हमन सब नहा खोर के निकल गए हे। अब जाए के तैयारी होत हे, ते मोर ड्राइवर निकालत गाड़ी ला। ड्राइवर नहीं, मालिक हूँ मैं। तो अभी मोर ड्राइविंग ला देखो आप मन, मैं पुलिया से पार करत हूँ, मतलब चढ़ात हूँ अभी, देखो ऊपर। अभी खतरों का खिलाड़ी बनने वाला है धर्मू भैया। आगे की वीडियो आप मन नेक्स्ट व्लॉग में देखू। बहुत इंटरटेनमेंट, बहुत मजेदार होने वाला है। काबर कि अभी बैठबो, थोड़ा से सकलाबो हे, महफिल जमही अभी। तो आज देखो आप मन बबा के साथ मस्ती कैसे होथे तेला। तो thank you for watching. Bye. बोल चल, कैसे बंद करथन अपन मन वीडियो ला? लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, बोल। मन नहीं है। बोलथस ना? बोलथस, तेज बोल डरथस बेटा, चल एक घाव बोल। लाइक करो। शेयर करो। शेयर करो। सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो। ज्यादा से ज्यादा। हाँ, सही बात है रे गुल्लू के ऐसे। पेट्रोल नहीं आएगा रे, बोले नहीं आएगा। हाँ, नहीं आए। एला नहीं रखना अब कल से। कल से व्लॉग में नहीं आए, ठीक है? हाँ। ते आबे ते भाषा। ते अकेला व्लॉग कर डरथस ना ते, हाँ? ओती देख के बोलना। ते व्लॉग कर डरथस नहीं, वीडियो बना डरथस नहीं। कैसे बनाथस? नहीं, कैसे कहत ते हैं? तो चलो, हमन जाथन अभी आमा खाए बर, ऐसे कहथन नहीं। कैसे कहत रे, बता दे, एक घाव बोल दे। हाँ, चल बता। तो संगवारी हो, अभी हमन आमा खाए जाथन। अरे वाह, वाह, वाह। ए, तालियां, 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 तालियां हो जाए संगवारी हो। बन गए बेटा ब्लॉगर ते हैं। तो चलो मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। तो ये वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ, और चैनल में नया हो बिल्कुल सब्सक्राइब कर दू। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो बबा के कॉमेडी आप मन ला देखे ल मिली। अभी अपन मन जमाबो, महफिल जमाबो। अभी चारों भाई सकला हन और प्लस राजा भी आए है, सुजीत भी है, तो आप मन ला देखे ल मिली मजेदार, और गुल्लू भी रही साथ में। तो बहुत मजा आने वाला है, आगे देखत रहो और बने रहो और मजा लेत रहो। याद हो गए?